मेदिनीपुर के रहने वाले राजकुमार सिदार की तरफ से हमारे इस कलामंच को 50 रुपए के पुरस्कार हमारे पार्टी की तरफ से और हमारे तरफ से बहुत बहुत धन्यवाद। चल भैया, बड़ा कन भाटा पताल ला टोर डारेंव ददा। अब मुंधियार हो जाही तइसे लागथे बजार के जात ले। कोन कोन गांव जांव कहत हंव बेचे ला गा। कइसे गा भैया? का होगे वो? आई, ए काय पझरा पाली म छट्ठी होत धन काय होत गा? हाँ, छट्ठी होत हे। उही बात ल मैं सुनेंव भैया। हाँ। अब मैं सोचेंव वइसना जाहूं त तो भाई नहीं मरही। हाँ। तेकर ले भाटा पताल ला टोर लेथंव अइसे केहेंव। अब अब्बड़ अकन भाटा अउ पताल ला टोर डारे हंव गा। त दिन भर तो उहाँ बकरा अउ कुकरी चलत हे, त तोर भाटा पताल ला कोन खाही? नहीं गा, मान लो जाए पझरा पाली म नहीं बेचाही त जटा कन्हार हावे, एती बा बेलडी हे, अउ गांव मन म बेचाही धन नहीं? हाँ, काबर नहीं बेचाही हो? देख न भैया, पुटका दीपक जात ले तो मुंधियार हो जाही, तइसे लागथे बजार के जात ले। मुंधियार हो जाही? हाँ। त मुंधियार के तो बजार हे हो। आई मुंधियार के बजार, तभो माईलोगिन के जात हंव, एके झन जाहूं त अब्बड़, मतलब आत ले लेट नहीं हो जाही गा? हाँ, तो हो तो जाही। तेकर ले गांव गांव म बेचहूं त बेचाही धन नहीं? काबर नहीं बेचाही हो? बेचा जाही गा। सब्जी के जरूरत कोन ला नहीं हे तेमा? सब झन ला जरूरत रहिथे, है नहीं? हाँ। जेला मान लो जाए 20 रुपए चलत हे भाटा किलो, तेला मैं 10 रुपया म दे दहां। अच्छा। हाँ, सस्ता म दे दहां, घर के माल हे गा। सस्ता में दे देबे त तो बेलडीच में नहीं बांचे। आई, बेलडी म बली घर मंगाए हे 5 किलो। हाँ, ओकर दुकान में बेचही। दुकान म बेचही? हाँ। आई, आजकल भाटा बेचत हे दुकान म बली हे गा। चल जाथंव भैया, मुंधियार हो जाही त गा। ए भाटा मिरचाई अउ धनिया पताल ले ले, काले पे कुंदरू करेला हे। भाटा मिरचाई अउ धनिया पताल ले ले गा, काले पे कुंदरू करेला हे। कइसे कइसे एकर मन के भाव हे मरारी, साग भाजी तोरे आनी बानी हे। कइसे कइसे एकर मन के भाव हे मरारी, तोर भाजी तोर आनी बानी हे। ए भाटा मिरचाई अउ धनिया पताल ले ले गा, काले पे कुंदरू करेला हे। भाटा मिरचाई अउ धनिया पताल ले ले गा, काले पे कुंदरू करेला हे। भाटा रमकेलिया लगाहूं 100 रुपया, 8 आना पौवा ये बड़ी चुटकिया। फूल गोभी बंधी नवल गोभी गोल, कतका म देबे मलवन म बोल। कइसे गा कैमरा वाला? तैं मलवन म मांगथस गा, मलवन म मैं नइ देवंव। लेना हे तोला त किलो तराजू म तौल के ले ले। तोला देना हे ना? हाँ? त मलवन म दे दे। मैं मलवन म नइ देवंव गा, सब्जी कमाए म अब्बड़ मेहनत लागथे ना बेटी, लागथे त नहीं वो? आई? तोला लेना हे त किलो तराजू म तौल के ले ले। त नइ देवस तें हर। मैं मलवन म नइ देवंव गा। मैं मलवन म देबे त लगहूं। देख ना गा, ओमा अब्बड़ मेहनत लागथे। देख, ओमा खातू कचरा डाले लागही, ओला जगोए लागही, ओमा पानी पलोए लागही, ओमा बन कचरा निकाले लागथे। ओकरे पाय के ना मैं मलवन म नइ देवंव, तोला लेना हे त किलो तराजू म तौल के ले ले। त तें हर फोकटेच म कमा लेहूं कहत हस। नहीं त फोकट के सवाल नहीं हे गा, त भले सब्जी कमाए म अब्बड़ मेहनत लागथे। त नइ देवस वो? मैं नइ देवंव। तोला देना हे त मलवन म दे। मैं नइ देवंव दादा, तैं नइ लेबे त नइ लेबे। ए, कोन गाँव हे देहान, कोन गाँव हे वो? बड़े दाई, बड़का दाई। उ दहा चल दहा बेचे ल भले, लेकिन मैं तोला के गाँव ला नइ जानत हस। मैं ओकरे पाय के सस्ता लगा देहूं, मैं तो नइ जानत हंव गा। पुटका हे एती, पुटका। काय? पुटका? हाँ। हाँ, त भले उ दहा चल दूं। ए डहर बीरा भाटा हवे। ओकरे पाय के मैं तोला सस्ता लगा देहूं। मोला? हाँ। सस्ता में नइ देत हस तें हर। मैं सस्ता लगा देहूं। मैं भाटा रमकेलिया लगाहूं 100 रुपया, 8 आना पौवा ये परही चुटकिया। लहा हे तोर मुनगा मरारी। कैसे? लेबे, ये दे, सुनत होही तहू मन नइ ले। पिछले बार दे नइ रहे ना। अउ करेला ला करवा। तब ऐलहा ला दे रहे ते। करेला ला करवा हे, करू नइ लागही करेला हवा। मीठ लागही। आज कइसे जल्दी हो? भांटा मिरचाई अउ धनिया पताल ले ले गा। ए विजय! काय गा? बजार जाबो गा? बजार? हाँ। ए, नइ जांव भाई। नइ जाबो? अरे, नइ जांव गा। नइ जा? नइ जांव भाई। अब बजरहा मन गिस हे? बजरहा मन तो जात हे गा। कतका बेर के गा? आधा घंटा हो गे। आधा घंटा? हो। हाँ, हाँ। अरे भैया। ओए। तोला मैं हर ये पूछथंव भाई। हाँ। ते बीड़ी ल पियथस, बढ़िया करत हस गा। हाँ। अब मुंह के अंदर काबर खुसार देथस? ओकर जगह में। अब मुंह भीतर जगह हे गा? हाँ। तोर जीभ हर तो जर जाही गा। हाँ, वह कब जाही गा? त तें नइ जा? मैं नइ जांव भैया। ले भाई, मैं जात हंव। हव। अउ काबर बजार जात हंव जानत हस? काबर जात हस? बिहनिया ले कमाए बर जाबे। हाँ। अउ 12 बजे घर में कमा के आबे। हाँ। तोला ढंग से खाना पीना नइ मिलही, त अच्छा लागही गा? नइ लागे गा। देख, बिहनिया ले कमाए बर गे हंव, 12 बजे घर में आत हंव, हाँ। अउ मोर घर के बाई चटनी मढ़ा दिस हे खाए बर। हाँ। चटनी में खाबे? अउ चटनी में कइसे खाबे गा? खाबे? मुंह ला दबाथस का जी? नइ खाबे का कथंव? अउ चटनी में कइसे खाबे गा? खाबे? या। नइ खाबे का कथंव का? अउ चटनी में कइसे खाबे? त मैं केहेंव वो, मैं 12 बजे कमा के आत हंव, त चटनी में खाए मढ़ा दे, खाना खवाही का केहेंव। हाँ। त घर में रांध के राख दे, मढ़ा दे, तो रांध रांध के दंव। तोर ऊपर भड़क गे? भड़क गे भाई। अच्छा। त मोला अच्छा नइ लागिस। अच्छा नइ लागिस? हाँ, नहीं, रिस नइ लागिस कहत हंव गा। त आज जात हंव, 15 दिन के खर्चा इकट्ठा लान के घर में रखहूं। 15 दिन के खर्चा? 15 दिन के खर्चा रांध रांध के देत रही। अरे भाई, तेहर कहीं साग सब्जी लाबे तो एक हफ्ता नइ जाए। एक हफ्ता नइ जाए? हाँ। सही बात हे, का हर 15 दिन जाही? त काय सब्जी लानबे त 15 दिन जाही? ओहर जाही का? का हर? भांटा हर। भांटा हर? हाँ। सुकड़ी सुकड़ा करके। हाँ, खोइला खोइली कर देबे त चली दी। हाँ, वही ला सोच के जात हंव। अच्छा, भांटा लानहूं कहिके जात हस? हाँ, त तें नइ जात? मैं नइ जांव भैया। ए भाई, मैं चलत हंव, हैं? हाँ, तें चल भाई। ये हाय रे, हाय रे आमा डारे मारे। हाय रे, हाय रे आमा डारे मारे। कोयली बोलत हे रे आमा डारे मारे। कोयली बोलत हे रे आमा डारे मारे। कोयली बोलत हे आमा डारे मारे, कोयली बोलत हे आमा डारे माना। हाय रे, हाय रे फुलवारी मारे। हाय रे, हाय रे फुलवारी मारे। भौंरा लूरत हे रे फुलवारी मारे। भौंरा लूरत हे रे फुलवारी मारे। फुलवारी मारे, फुलवारी मारे। ए दाई, कोनो मरारी ला के बेच के चल दिस का वो? ईमान से देखो, आज कइसे नइ बेचात हे भांटा दादा। अब आने दिन तो अब्बड़ बेचाय, ले न बड़का दाई, उही मरारी दाव, कइसे नइ चिन्हत हव दीदी, तुमन कइसे नइ चिन्हत हव मोला वो? सस्ता में ले, ले भांटा ले, पताल ले, गोभी ले, बंधी ले, धनिया ले, मुरई ले। इला कथे गा, जेला भगवान देले छप्पर फाड़ के देथे, हैं? अउ 3 किलोमीटर थके बर काबर जांव? अब मोला लेना हे भांटा, अब भांटा सामने में आगे, एकरे भांटा नइ लिहूं। ले भांटा ले, गोभी ले, बंधी ले, मुरई ले, धनिया ले। हे! हे! ए! काय? कइसे दबात हस? कइसे दबात हंव? हाँ? मसक के दबात हंव। काय कहत हस? का करत हस? का करत हंव? तोर आँखी नइ हे का गा? मोर आँखी नहीं हे? हाँ? नहीं देखत हस? नहीं देखत हस करत हस। नहीं गा, मैं भांटा बेचे ल जात हूँ, नहीं देखत हस? का बेचे बर? भांटा बेचे ल जात हूँ। भांटा बेचे बर? हाँ। अब मैं कहाँ जात हूँ जानत हस? त तैं कहाँ जात हस, त मैं कैसे जानहूँ? भांटा ले बर। आई, भांटा ले ल जात हस? हाँ, तैं जात हस बेचे बर, हाँ। मैं जात हूँ ले बर। हाँ। तोर भांटा ल मोला दे। हाँ। तोर भांटा बेचा के महूँ भांटा पा जइहूँ, तहूँ घर जाबे, महूँ घर जाहाँ। दे। कस गा? कस गा, मैं पाना धरे हों गा। वइसना नहीं कहत हूँ। हैं? तैं 1 किलो लेबे धन 2 किलो लेबे? हाँ। तैं जगह कैसे दहाँ? चल तोला बाजार में दहूँ। ए, त तैं के किलो धरे हस? मैं 15-20 किलो धरे हूँ। 15-20 किलो? हाँ। वाह, कम हो गे। कम हो गे? हाँ। त अउ जादा ले रहिथे। ए, मैं अउ जादा लिहूँ कहत रहें। अउ जादा ले रहिथे? हाँ। ए, रातो तभो ले कतका कन ले रहिथे? 7.5 किलो। के दादा? रातो का? हैं? 7.5 किलो जादा हे, धन 15 किलो जादा हे। अब बता ना भला। सही लेबे गा? हाँ, लुहूँ वो। ईमान से लेबे? हाँ, लुहूँ। सरी रेंग रेंग के गोड़ हाथ पिरा गे, ईमान से बोहनी नहीं होए। आई हलिहा कहाथे गा, एला दे देथंव तभे बढ़ी ईमान से। लेबे ना? हाँ। हाँ, एती आ। इधर आ। हाँ, ले। ले उतार। हैं? ले ना उतार गा। उतार? हाँ। कोन उतारही? तैं, हाँ। तैं उतार। ये दादा। मोला उतार कथे, मैं उतारथंव। तैं चघाय हस, तैं उतार। हाँ गा, मैं उतारथंव गा। ए, तोर दिमाग खराब हे। काय? काला उतार कहत हस? काला उतारे बर ए? मैं हा ये भांटा ल बोहे धमेला म, तेला उतार कहत हंव। ओ, भांटा ल उतारे बर ए? त तैं का समझत हस? ए, मैं अउ कछु ल उतारे बर कहत रहेंव। एती आ, एती आ। हैं? वजन हे गा, उतार जल्दी। हाँ, कते ले धरों? कैसे दिमाग हे आदमी तेला? बताबे तब तो। नहीं गा, अतका बड़ धमेला के मुहड़ा नहीं दिखत हे। धमेला के मुहड़ा? हाँ। त इला? हाँ, इला धर ना। हाँ, ले चल। हाथ ला चपकत हंव। त तोर हाथ ला घुचा ना। ले, धीर लगा के उतारबे, अब्बड़ वजन। धीर लगा के। हाँ, ले चल, चल। अब्बड़ कन तोरे हस का वो? अब्बड़ कन हे गा। तैं मारबे आदमी ला। कैसे करथस तैं आदमी हा गा? भक ले छोड़ देथस। रातो गा, तोर मुड़ ला मोर मुड़ म कैसे ढेस देथस? ढेसा थोड़ी हे। हाँ? मिलन होथे। ये दादा, ईमान से तैं कोई भी आदमी पूछ ले गा, हाँ। एक बार जब मोर सब्जी लेथे, तैं हर दू बार, तीन बार, चार बार लेथे। हाँ, 1 किलो के, हाँ, 2 किलो, 3 किलो, 4 किलो, 5 किलो। हाँ, मैं रोज आता हूँ बेचे ला, भगवान की कसम पूछ ले, रोज के ग्राहक रोज आता है। हाँ, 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 हाँ। ले ना गोठिया, हाँ, हाँ। गा तोला बतावत हंव, ईमान से जे एक बार लिस मोर सब्जी लेथे, दू बार, तीन बार, चार बार, 1 किलो के 5 किलो। हाँ, हाँ, हाँ। ले गोठिया, ओइने कोनो बेचा जाथे? त कैसे बेचथे? कोनो आदमी कुछ चीज बेचे ल जाथे, सुघर सामान ला मढ़ा देथे अउ चुपचाप बैठे रहिथे। हाँ। इहाँ सामान ला मढ़ा दे, नितका भांटा 1 किलो के, 3 घले लेथे, 4 घले लेथे, 5 घले लेथे, 15 घले लेथे, कहा। नहीं गा, तोला बतावत हंव मैं, हाँ। हाँ, त उही ला तो कहत हंव मैं, हाँ। त अइसे ना, अच्छा, मुही भुला गे रहेंव का गा? अउ तैं ये काय? आई? हाँ? अइसे बैठे रहिथे कहिथस? हाँ, ले। आई? हाँ। अइसे बैठे रहिथे? हाँ। ये त अइसे ना। ले, अभी कैसे शूट करे हे? अभी फबिस हे गा। उहने बैठे रहिथे, तहाँ चुपचाप आ जाके लेवाल मन निहर निहर के देखत रहिथे। तैं निहर निहर के देखबे धन लेबे? आ लिहूँ तो कहत हंव वो। लेबे ना? हाँ। हाँ, त जल्दी कर ले चल। ले उघार। ये दादा, मैं मार दूंगा। दिमाग खराब हे। का हे? काला उघार कहत हस? ये पगली होगे का गा? एकर दिमाग हे कि नहीं हे? कैसे गा? हाँ, वो कोनो आदमी कुछ चीज ले लेगही त बिना देखे लेगही का? या घट घट ले तोपे हे त बिना देखे लेगो? कढ़ाई के कोचाई काल तेला। आई, भांटा ल कथस गा? हाँ, नहीं, अउ कछु ल उघारे बर हे। उघार कहत हंव। ईमान से ताजा हे गा, बिना कन टोरे हंव। ले। गोलिंदा, गोलिंदा भांटा हे। अब 15 दिन मोला रोकना हे। हाँ, रुक जाही। रुक जाही ना? हाँ, देख ले, छू के देख ले। नितका भांटा हे कि कैसे? हाँ। बिहनिया के टोरे हस? हाँ। आ देखा। ये दे, देख ले। ए, बिहनिया टोरे हों का तैं? सब भांटा पोलपोलो हो गे हे। ए दादा, तैं कैसे गोठियाथस, तैं नहीं लेबे, तैं नहीं लेबे, देखत होही, तहूँ मन नहीं लेता। काबर नहीं लेगी? त कैसे पोलपोलो कहिके बदनाम करत हस? तो ओहने भांटा ले बेचबे। तैं का, मैं बिहना कन टोरे हंव। हाँ। बिहना एकदम शुद्ध बिहना ले। हाँ। पहली कोन गाँव आए हंव? परसापाली। परसापाली। परसापाली ले बेलडीही। बेलडीही। बेलडीही ले जटा कन्हार। जटका कन्हार। जटका कन्हार। हाँ, जटा कन्हार। हाँ, मुहल तहनी हे आए हंव मैं। हाँ, मतलब चार ठा गाँव बुलाए हस। हाँ। ओकरे बर भांटा पोलपोलो हो गे हे। वो कैसे? वो कैसे? वो गाँव जात हस, वो गाँव जात हस, वहाँ मसक देखत हस, वहाँ मसक देखत हस। सब मसक मसक के पोलपोलो कर दे रहे। तोला लेना हे धन नहीं गा? लेना हे। लेना हे ना? हाँ। हाँ, तो सुन भाई ले चल। हाँ, ले, कतका में देबे? आई? तैं किलो तराजू धरे हस? किलो तराजू आजू नहीं धरे हंव गा, भुला गेंव। हाँ, तो कैसे देबे? ले, मलवन म दे दे। मलवन में? हाँ। अच्छा, बता, कतका देबे? ए भांटा ला सबो ला कतका में देबे? सबो ला? सबो भांटा ला। सबो ला? सबो ला। आई, महू ला कहिथस का गा? ए, ते भांटा हस? ये ला कहत हंव। इला वो सबो ला कतक में देबे कहत हंव, सब ला। ये दे तो तोर अंगड़ी हम लेना हा जात। इला। सब भांटा ला कतक में देबे? सबो ला। 1000 में दहा। 1000? हाँ। तोला 1500 दिहूँ। हाँ, बन जाही, बन जाही। बन जाही, बन जाही। 15 किलो भांटा नहीं हे, 1000 कहाथे। ले ना, मैं 1000 केहेंव त का होगे गा? तिही बता कतका कन ले, कतका म लेबे तेला। तोला दंव? हाँ, बता। जतका भांटा ओतका कीमत करत हों मैं। हाँ, ले बता ना। तोला 500 दिहों। 500 म नहीं बने गा। कतका म बनही? ले 1000 केहेंव त का होगे, 200 रुपया छोड़हूँ, 800 रुपया देबे। 800? हाँ। एक बात तोला कहूँ, 500 केहेंव त का हो, 200 छोड़, 300 दिहों। ये दाई! रात हो गा, त चढ़त हस धन उतरत हस। तो जादा चढ़े ले गिर के नहीं मरों। वाजिब रेट कहिबे ना, त 600 रुपया लागही गा। 600? हाँ। अउ 50 कम कर, चल। नहीं करंव, नहीं करंव। चल, वो 50 कम तो, चल। ये तो टमाटर मन ताजा हे, देख। हाँ, टमाटर। ओ भांटा तो सुगड़ी हे वो। सुगड़ी नहीं हे गा। हाँ। अई लागे गर्मी में। कोलिंदा भांटा हे, हाँ, गर्मी में। दे, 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 सब ला दे। दे। सरी रेंग रेंग के गोड़ हाथ पिरा गे रिहिसे गा। देख, तोर भांटा बेचा गे नहीं? बेचा गे, बेचा गे, हाँ। अब महूँ भांटा पा गेंव। अब तहूँ घर जा, महूँ घर जाहूँ। हाँ, बन जाही गा। हाँ, जा। नी कहता नहीं, तोर भांटा तो बेचा गे, जा। अब पैसा का? पैसा कतका बेर देबे? ए, पैसा नहीं देहूँ। कतका बेर मोला पैसा दे हस? अरे, इसने में आदमी मार नहीं खाय रे। मार खाथे कहिथे? हाँ, मार खाथे। पैसा, धंधा वाले पैसा नहीं देहूँ त मरन हो गे यार। इन्हें पैसा देना चाहिए ना गा, बिना पैसा दे कैसे भागबे रे भैया? हैं? रात हो गे ए। ओए! ते पैसा धरे धन नहीं धरे, ते दिल खजवात हस। धरे हंव वो चिल्हर खोजत हों, चिल्हर। अई चिल्हर खोजत हस गा? कते कन के? 1000 के। 1000 के? हाँ। 1000 के नोट तो मैं नहीं देखे हों गा। नहीं देखे? नहीं। देखबे? दिखा कैसे? अभी नहीं देखा। ते पल पल खाथस। नहीं खांव गा। नहीं खात? हाँ। त चिल्हर कैसे मिलही? त कहाँ पाबे चिल्हर? दुकान में दूँ, चल। का में? दुकान में। दुकान? हाँ। ये कोन मेर होथे गा? अगल बगल में। दुकान। आई दुकान, किराना स्टोर। हाँ, ना? किराना स्टोर में दूँ, चल। चल, चल। ते मत हंस। हाँ, ले चल। ते मत हंसो। कैसे कहेगा? ये बढ़िया आदमी भांटा बेचत हस कहा। त नी बेचबो का, घर के जगाए हन तेला कहाँ करबो? ये सस्ती मा बेचे वो। ये बस्ती मा बेचे ना। ए मस्ती मा बेचे वो, बस्ती मा बेचे ना। मैं हाँ, रेंग रेंग के सरी गोड़ हाथ पिरा गे, ऐसे कहिके मैं तोला सस्ता में दे देंव, त दुनिया भर चिल्लात काबर हस सस्ती में बेचे कहिके? पगली, सस्ता में भांटा पा गेंव कहिके खुश लागत हे। ओकरे बर कहात हंव। त मन के बात ल मन में रख ना। वाह, मन के बात ल मन में रखबे त पेट ह नहीं पिराय। कैसे पेट पिराही? पिराथे वो। नहीं पिराय। ए सस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। ए बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे, ए बस्ती मा बेचे, घुमा घुमा के बेचे, मुहटा मुहटा में बेचे, एक गली मा बेचे वो भांटा गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। कनिहा मा करधन पहिरे जैसे लहसथे आमा के डार। मुड़े मा टुकना बोह के भांटा ले लो कहिके गली में तैं पारे वो गोहार। मुड़ मा टुकना ल बोही के गली मा भांटा ले ले, पताल ले ले, धनिया ले ले कहिके गोहार नी पारहूं त कोन ह जानही आदमी ह कि मरारी में सब्जी बेचे ल आही कहिके। त गोहार पारत हस नहीं। कैसे कहत हंव? कैसे कहत हस? भांटा ले लो वो, भांटा ले लो गा, नहीं कहत हस। त नहीं कही हंव गा, कैसे? त वो तो कहत हंव। त काबर बिजरावत हस मोला? अरे बिजरात नहीं हंव पगली। त कैसे? आना भांटा वाली कहिके कतको बलाथे, टोकना ला उतार कहिके तोर संग गोठियाथे। भांटा वाली कहिके कतको बलाथे, टोकना ला उतार कहिके तोर संग गोठियाथे। निचट घुर घुर के, निचट घुर घुर के देखे अउ पूछे काहे मोर। सस्ती मा बेचे, सस्ती मा बेचे, घुमा घुमा के बेचे, कोलकी कोलकी में बेचे, बला बला के बेचे। नहीं बला वो महाराज तो घलो नहीं से 4 किलो। एक गली मा बेचे वो भांटा गोल गोल। वो भांटा गोल गोल। देखा मोर पैसा दे, अब मैं घर जाऊँ। एकड़हा कोचरा ला भीतर म राखे, सुघर ला ऊपर में मढ़ाय। ए दादा। लेवइया मन ला बला के गोरी, ते काबर ओकर संग मुस्काय। ए देख, नरेंद्र यादव जटा कन्हार के रहने वाले की तरफ से हाँ। 10 रुपए का पुरस्कार दिए हैं। हाँ, पा तो गए। मेरे तरफ से, मेरे पार्टी वालों की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। वो तो वो अलग दे, हाँ, बोला, 1 किलो। वाह, अउ भांटा के पूछना। का पूछ के नहीं, वो अलग ले हे, तेहा अलग ले हे। ऐसे? तनी। एकड़हा कोचरा ला भीतर म राखे, सुघर ला ऊपर में मढ़ाय। तोर दिमाग खराब हे। लेवइया मन ला बला के गोरी, ते काबर ओकर संग मुस्काय। रात हो कोई भी लेवाल ला बला के, हाँ, तो वो ऐसे घम घम ले मुंह ला कर। एकर मुंह कान के ठीक नहीं हे, नहीं कहा हे। आई? त उइला तो कहत हूँ। ऐसे बढ़िया हाँस के गोठियाहूँ ओकर सो, हाँ। 5 बजे बात के चढ़हूँ, तभे तो लिही मोर कड़हा कोचरा ला भीतर में रखे, नितका निका दू ठन ऊपर में मढ़ा दे। अच्छा। हाँ, अउ मलोन में रितो देत हस। तोला मन नहीं आवत हे का मोर भांटा ह? ऐसे? त काबर वा दुनिया भर के बदनाम करत हस? बदनाम नहीं करत हँव, जैसे करे तीच ला कहत हँव। जैसे करे हो तीच ला करत हस। कतको चौतरा रहिथे जम्मो ला बलाथस वो, कोनो ला नितका, कोनो ला कड़हा ला धराथस वो। ओ चौतरा रहिथे जम्मो ला बलाथस वो, कोनो ला नितका, कोनो ला कड़हा ला धराथस वो। कोनो पैसा के, कोनो पैसा के पकड़ देथे गो। सस्ती मा बेचे। ए मस्ती मा बेचे। ए गली गली बेचे। सीधा ही फोकट में तो लगा। ए कैसे भांटा बेचे? ए मार के वो। अउ का बेचबे? गारी देवत होई का ए बेचे? गली मा बेचे वो भांटा गोल। मस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। मस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। वो! काय गा? अच्छा। का हो गे? ए दुकान में पैसा नहीं हे कहाथे। पैसा नहीं हे कहाथे? नहीं हे कहाथे। त कैसे करबे गा? रात, ते कहाँ रहिथस ओ? मोला पूछे गा? हाँ। मैं रहे बर तो वहाँ बार राज रहिथँव। बार राज? हाँ। ए दादा, त तोर बार राज म भांटा नहीं बेचाय? अतकी दूरिया भांटा बेचे बर आए हे ते? नहीं गा, त मैं ससुरार खटे ला आए हँव। खटे बर आए हे? हाँ, अकोरी। कहाँ? अकोरी। खटे बर? हाँ। बार ले? हाँ। अउ तुम्हर बार म खटत नहीं बनिस? त कैसे आदमी हो? नहीं गा, त जेकर किस्मत जिहे रही, तिहे खटही। तो किस्मत ला कोन बताइस? अब एला कोन बताही? अकोरी के मन ह ना, हमर घर ला देखे ल गे रिहिसे। तुम्हर घर ला देखन गे रिहिन? हाँ। तोला देखन नहीं जाए के? एके मतलब हे का? ते अउ घर एके ठन ना? त रातू का? हाँ। तैं कोन गाँव रहिथस? ए, मोर गाँव नहीं जानत? हाँ। अरे पगली, जेवरा, जेवरा। आय? जेवरा। जेवरा रहिथस? हाँ। ये दाई। हाँ, मैं तोर दाई हूँ। मोला ही दाई कथे। ईमान से जेवरा रहिथस गा? हाँ। त जेवरा त मैं जाथँव गा, हमर लोग जन हवे उहाँ। ते जाथस? हाँ, मोर भैया भौजी मन रहिथे उहाँ तो। हाँ, मैं तो तोला नहीं देखे हँव वो। आय? ये देखे हों, देखे हों। तुंहर गांव के गली मा, बीच गली मा बहुत बड़े कदम के पेड़ हावे ना? हाँ। हाँ, मैं जात हूँ गा, उहें मतलब एक हफ्ता 15 मतलब ते देख डारे हस? हाँ, देख डारे हूँ। हाँ, तो उही गांव में तो रथंव वो। उहें रहिथस? तो एक बात कर ना। कैसे? चल, हमर गांव सोले चल देबे। इसने हमर पैसा ले चल देबे, चल। घर में दुहूं पैसा तोला। घर में देबे? हाँ, उधर ऐसे जाहूं? हाँ, उधर ऐसे सीधा रेंग देबे। हाँ, ले चल। ले जा। चल, चल। का? आगे। चल ना ते का। ए टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। ऐसे? टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहे, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहे, आबे रानी कदम छाँव मा। दीवाना छत्तीसगढ़ के, दीवानी रईपुर वाली। रईपुर। दीवाना छत्तीसगढ़ के, मैं हूँ दीवानी रईपुर वाली। आहूँ राजा तोर से मिले बर रस्ता दे मत संगवारी। आहूँ राजा तोर से मिले बर रस्ता दे मत संगवारी। मंगल के बाजार के वो जेवरा मोरे गाँव हवे। मंगल के बाजार के वो जेवरा मोरे गाँव हवे। आबे रानी 3 बजिया म वो नदिया तीर कछार हवे। आबे राजा 3 बजिया म वो नदिया तीर कछार हवे। मंगल के बाजार के वो जेवरा मोरे गाँव हवे। मंगल के बाजार के वो जेवरा मोरे गाँव हवे। आबे रानी 3 बजिया म वो नदिया तीर कछार हवे। आहूँ राजा 3 बजिया म गा नदिया तीर कछार हवे। ए टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। दोस्तों,